नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अभी मोजो मशरूम के आगू में खड़े हूँ। मोजो मशरूम कोन मेर हे, ओला तोला बता देता हूँ। खर्रा ले 4-5 किलोमीटर एती आबे आगू रायपुर डहार, तो तोला मोजो मशरूम दिख जी। और देखे के भी जरूरत नहीं है, ये रद्दा ल गुजरबे तो अतना बदबू आही, अतना बदबू आही कि त मरे जाबे और बेहोश हो जाबे। तो तोला मोजो मशरूम ला खोजे के जरूरत नहीं पड़े। काबर नहीं पड़े कि यहाँ पे बदबू अतना है कि यहाँ पे आम लोगन मन के, गांव वाला मन के, आसपास के जो गांव वाला मन है, वो मन के जीना दुश्वार हो गए है। ठीक है, कल 17 तारीख के रात में कल यहाँ पे सेंट्रल के टीम ह छापा मारिस और यहाँ करीबन 70 से 80 लइका मन ला रेस्क्यू करके रायपुर ले गए। ओमन ला रायपुर में रखिस रात भर। काबर छापामारी होए हे, ओला मैं आप मन ला समझा देता हूँ। यहाँ पे जो बताए जाथे कि 40 लइका, 40 बच्ची और 30 बच्चा मन ला बंदी बना के रखे गिस हे। ओमन ला सेंट्रल के टीम ह आइस हे और दू बस में भर के रेस्क्यू करके रायपुर ले गए हे और ओमन ला वहाँ भी रखे हे। एकर बताना जरूरी है कि एकर पहली भी, कुछ महीना पहली, 4-5 महीना पहली की बात है, तो 4-5 महीना पहली भी यहाँ बड़े ह्यूमन ट्रैफिकिंग के मामला सामने आए रहिस हे, जहाँ तकरीबन 90 से 100 मजदूर मन ला, बंधुआ मजदूर मन ला छोड़ा के रायपुर वाला मन लेगे रहिस हे। ओकर बाद भी वीडियो बनाए के मोर मकसद ये हरे कि आखिर अतना एकर ऊपर कार्रवाई होथे, कार्रवाई तो होबे नहीं करे एकर ऊपर, अतना यहाँ घटना होथे, लेकिन एकर ऊपर कार्रवाई काबर नहीं होय? ये मोर सवाल है, कार्रवाई काबर नहीं होय? और आखिर एकर मालिक के ऊपर काकर हाथ है? शासन प्रशासन ला एला होश में आना चाहिए। मैं बताना जरूरी समझत हूँ कि यही वो मोजो मशरूम है जेकर मुद्दा ला क्षेत्र के विधायक हा विधानसभा में उठाए रहिस हे। विधानसभा में उठाए रहिस हे, काबर यहाँ के लोगन मन ओला शिकायत करे रहिस हे कि भैया ये करा बदबू अतना आथे कि या तो वो बदबू ला कम से कम रोकथाम करवा दे, या तो ये एकर तैं कुछ निराकरण कर दे। तब विधायक हा विधानसभा में जाके एकर बात ला रखे रहिस, ओकर बाद भी आज भी ये जगह में खड़े हूँ, अभी मोला बदबू आवत है। मतलब आज तक एकर समस्या के कोई समाधान नहीं होइस। तो सोचने वाला बात है कि ये मोजो मशरूम के ऊपर काकर हाथ है, काकर हाथ है? राज्य में हर तरफ अपराध पे रोकथाम लगत है, लेकिन एकर ऊपर काबर कोई कार्रवाई नहीं होवत है, काकर एकर संरक्षण में ये सब चीज होवत है? अब ये दो चीज बताएं, एक कल सेंट्रल की टीम ह छापामारी करिस, 4-5 महीना पहली राज्य के टीम ह छापामारी करे रहिस हे। अब मैं अपना, अउ इसमें अनगिनत केस है यहाँ, अनगिनत केस है मतलब कैसे, अभी एती थोड़ा दिखाबे, कैमरा घुमाबे तो एती घुमाबे, तो एक महिला के कंकाल ह निकले रहिस हे। मैं आप ला ऐसे कईयों केस बतात हूँ, एक केस 1 है, महिला के कंकाल निकले रहिस हे, ओकर ऊपर आज तक कोई ओकर जांच पड़ताल नहीं होइस, आज तक ओकर कोई जानकारी नहीं मिलिस। अउ मैं आप ला बतात हूँ, केस 2, एकर जो बदबू है, एकर जो बदबू है, यहाँ पीछे में नाला देखबे, ये फैक्ट्री से पीछे जाबे, ये फैक्ट्री अभी एकर ला छोटे दिखत होही आप मन ला, ये फैक्ट्री ह लगभग 20 से 30 एकड़ में फैले है। पीछे जितना नजर जाही, ये पूरा फैक्ट्री वाला मन के। त एकर जो गंदा पदार्थ है, वो पीछे नाला के रास्ता से ओमन ला छोड़थे, और गंदा नाला के पानी, गंदी बदबू, वो गांव वाला मन तरफ जाथे। त गांव वाला मन भी एकर नाम से बहुत परेशान हरे। और तीसरा केस 3 ला बतात हूँ मैं यहाँ, सड़ा हुआ जो मशरूम है यहाँ के, सड़ा गलहा जो मशरूम है, ओला एमन पीछू में फेंक देथे, खुलेआम, खुलेआम फेंक देथे। वो मशरूम ला गरीब गांव के लोगन मन उठा के एती ओती बेचथे, अपन जीवन यापन करे बर एती ओती बेच बाच के ओमन काम करथे। अउ बहुत सारा ऐसे घटना है, अनगिनत घटना है, जेकर बारे में आप ला बताहूं त आप मन के होश उड़ जी। त वीडियो बनाए के मोर यही उद्देश्य है कि ऐसे आदमी बर, ऐसे आदमी बर काबर कार्रवाई नहीं होवय, काबर शासन प्रशासन ह चुप है? आज तक एकर मालिक ह खुलेआम घूमथे। मानव तस्करी काला किथे? मानव तस्करी, बंधुआ मजदूर, मतलब लोगन मन ला तैं बाहर आन गांव ले ला के यहाँ बंधुआ बना के रखे हस, अउ ओमन से, ओकर मन के साथ शोषण करत हस। ओकर बाद जब मानव तस्करी, जो अतना बड़ा अपराध एकर मन द्वारा करे जाथे, जब छापामारी होथे, ओकर बाद भी एक झन के ऊपर कार्रवाई नहीं होथे। एक झन, रातों रात वो ठेकेदार मन बदल जाथे, रातों रात सारा चीज बदल जाथे। काबर? बड़ा सवाल पैदा करथे। अब ये स्थिति आ गई कि सेंट्रल, केंद्र के टीम ह कल छापेमार करिस हे। का राज्य में अतना अब एमन के ऊपर कार्रवाई करे के क्षमता खत्म हो गई कि केंद्र के टीम मन ला एमन के ऊपर छापामारी करे ल पड़त हे? का मामला है? अउ काकर एकर संरक्षण है? काकर हाथ है? कौन है एकर कर्ता धर्ता? कतना बड़े आदमी है वहाँ, जे एकर ऊपर आज तक एक भी कार्रवाई नहीं होइस हे? त मैं ह यही मांग करता हूँ शासन प्रशासन से कि यहाँ पे अतना बदबू है और अतना ह्यूमन ट्रैफिकिंग के मामला हर 2 महीना में आथे, एक ऐसे संचालक के ऊपर, मोजो मशरूम फैक्ट्री के संचालक के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए। और दूसरा मजेदार बात गौर करने वाला ये है कि ये फैक्ट्री में अगर 20 ठेकेदार होही, त एक या दू झन छत्तीसगढ़िया ठेकेदार है, छत्तीसगढ़ के जो निवासी है, बाकी सब जतना ठेकेदार है, वो कहीं यूपी, बिहार, एती ओती अन्य देश प्रदेश के ठेकेदार हे, ओकर अंडर में कम से कम सैकड़ों, 200-300 लेबर काम करथे। यही एक सबसे बड़े कारण हे जे ओमन अपराध ला जन्म देवत हे यहाँ, और हर महीना हर दिन नया नया अपराध ला अंजाम देथे। आज तक ना कोई ठेकेदार के ऊपर कार्रवाई होए हे, ना एक भी ओकर मालिक के ऊपर में कार्रवाई होए हे। काबर? कौन सा ऐसा शक्ति है? कुछ दिन पहली हमन रजत जयंती मनायन, 25वां छत्तीसगढ़ के रजत जयंती मनायन, लेकिन का ये फैक्ट्री ला देख के आप मन लगथे कि छत्तीसगढ़ के लोगन मन आज भी आजाद है? मोला ये फैक्ट्री अउ एकर लेबर मन ला देख के तो मोला बिल्कुल नहीं लगा कि आज भी ये मन आजाद है। आज भी ये मन वही जिंदगी जियत है, गुलामी की जिंदगी, जैसे अंग्रेज मन करे, उसने आज एकर मन के साथ होवत है। इहू मन उसने गुलाम है, इहू मन उसने बंधुआ मजदूर है, और इसने मन के साथ शोषण होथे। कतना सारा घटना मैं आप ला इसने बता सकत हूँ, लेकिन एकर मालिक के ऊपर एक भी कार्रवाई नहीं होना कतना बड़ा बात है। अगर एकर मालिक के ऊपर हाथ काकर है, काकर, कौन ऐसा शक्ति है जेकर एकर मालिक के ऊपर एक ठो एकर बाल भी बांका नहीं हो? मानव तस्करी, मर्डर के केस, हाफ मर्डर के केस, लड़ाई झगड़ा के केस, कंकाल निकलना, एकर बदबू से मवेशी मन के जान जाना। अभी विगत दिनों 10 से 15 गौवंश के जान गे रहिस हे एकरे गंदा पदार्थ ला खा के। ऐसे अनगिनत केस है एकर ऊपर, अनगिनत, जेला मैं बताहूँ तो एक ठो पन्ना भर जी। ओकर बाद भी एक दू ठो चीज में एफआईआर होई होही, उहू एफआईआर में आज तक कोनो कार्रवाई नहीं होए हे। काला किथे, 4 महीना पहली 100 झन ला यहाँ से छोड़वा के लेगे रहिस राज्य के टीम ह। कल केंद्र के टीम ह आके फेर कम से कम 70 से 80 लइका मन ला बचा के लेगे हे। का होही? कोई कार्रवाई नहीं होए। कौन है एकर मालिक ह? काकर संरक्षण है? कौन सा ऐसा शक्ति है जे शक्ति ला बचावत है? बड़े सवाल है। वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ।